हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के मंत्री पद से दिहिस इस्तीफा। बाकी विभाग मन म कैबिनेट मंत्री के रूप म बने रही बाबा। कांकेर जिला म गोधन न्याय योजना के क्रियान्वयन म लापरवाही बरते सेती सात जनपद सीईओ समेत 14 अधिकारी ल कलेक्टर डॉक्टर प्रियंका शुक्ला करिस कारण बताओ नोटिस जारी। नोटिस जारी कर 3 दिन म जवाब प्रस्तुत करे के दिहिस निर्देश। बीजापुर जिला म बारिश बरपावत हे कहर, इंद्रावती नदी चलत हे उफान म। कांडला गांव होइस जलमग्न, पूरा गांव डूब गए हे पानी म। 25 से 30 परिवार जान बचाए पहाड़ म डालिन डेरा, कई ग्रामीण पड़िन बीमार। उद्योग मंत्री कवासी लखमा नारायणपुर ले सुकमा अउ बीजापुर जिला के बाढ़ प्रभावित इलाका के करिस दौरा। मंत्री लखमा अपन भ्रमण के दौरान दुनों जिला म जिला प्रशासन के अधिकारी ले बाढ़ के स्थिति के जानकारी लेहे के संग राहत अउ बचाव बर उपाय के करही समीक्षा। भाटापारा के कृषि उपज मंडी शपथ ग्रहण समारोह म कांग्रेसी मन म दिखिस जोरदार असंतोष। महिला उपाध्यक्ष पद के नियुक्ति के विरोध जता कार्यकर्ता मन काला पट्टी लगा कांग्रेस भवन म भजन गा के विरोध कराइन दर्ज। जांजगीर चांपा के मुलमुला पुलिस ह सड़क तीर दुर्घटनाग्रस्त लावारिस हालत म पड़े स्कॉर्पियो म ले भारी मात्रा म गांजा करिस बरामद। पुलिस ह गाड़ी ल जब्त कर थाना परिसर म करिस खड़ा। नाप तौल म पाए गइस 2 क्विंटल 52 किलो गांजा, जेकर कीमत हे लगभग 10 लाख 8 हजार रुपया। रायपुर म बाढ़त चाकूबाजी के मामला के बीच पुलिस ह फेर चलाइस अभियान। एसएसपी प्रशांत अग्रवाल अफसर अउ जवान के टीम लेके उतरिस सड़क म। संवेदनशील इलाका म खुद अफसर मन गली म घुस के पकड़िस बदमाश। पुलिस ह बीते 2 दिन के अभियान म पकड़िस 190 बदमाश। अब जेल भेजे गइस त बाहिर म लगिस लंबा लाइन। बिलासपुर जिला अस्पताल म मोतियाबिंद के ऑपरेशन म लेंस लगाए के नाव म मरीज ले अवैध उगाही करे के मामला आइस आघू। मरीज के आंखी म लेंस लगाए बर नेत्र सहायक ह करिस रुपया के वसूली। राज्य नोडल अधिकारी कहिस, जांच के बाद दोषी ऊपर होही कार्रवाई। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 20 जुलाई ले होही शुरू। प्रदेश के विपक्षी दल अउ कई कर्मचारी संगठन ये दौरान विरोध प्रदर्शन के करत हे तैयारी, जेला देखत जिला प्रशासन सख्ती बरते के मूड म। विधानसभा भवन के आसपास सुरक्षा बढ़ाए के हे तैयारी। नियम के पालन नइ करइया के खिलाफ पुलिस करही कानूनी कार्रवाई।